जइसे मोती गूंथ के बनथे सुग्घर हार, दुआ करव भगवान ले बिखरय झन परिवार, दुआ करव भगवान ले बिखरय झन परिवार। इही भाव संग घर आंगन कार्यक्रम सुनइया सबो बहिनी मन ला संगीता वर्मा के राम राम। हाँ बहिनी हो, मया दुलार, आपसी तालमेल अउ सम्मान ले हर रिश्ता बनथे अउ मजबूत होथे। मया के सुतरी म बंधाय रिश्ता नता ममहावत रहिथे अउ एकर ताग अतेक कसाय रहिथे बहिनी हो कि परिवार म एक झन सदस्य के दुखी होय ले सबो परिवार दुखी हो जथे। एक झन के समस्या ला सबो संघरा मिलके सुलझाथे अउ खुशी म सबो खुश हो जथे। अइसने सास अउ बहू के रिश्ता तको मया अउ आत्मीयता ले टिकाऊ बनथे। जब नवा बहुरिया अपन घर ल छोड़ के दूसर परिवार म आथे अउ सबके प्रेम भाव ल पाके उही ओकर परिवार बन जथे, त सास ल तको तो ओला अपन बेटी असन अपन घर परिवार के बारे म बतावत, ओकर ध्यान राखत, जरूरत ल समझत, बहू के मान करत ओकर भावना ल समझना चाही अउ बहू ल तको अपन सास ल माँ मान के उही स्नेह, सम्मान अउ ओकर हर भाव ल समझना चाही। बहिनी हो, जिहाँ बेटी अउ बहू म फरक नइ होही अउ जिहाँ बहू सास ल माँ सही सम्मान दिही, त ओ परिवार म कभू खटास नइ आवय। बस इही भाव होना चाही कि उहू तो एक झन माँ हरे अउ उहू तो एक झन बेटी हरे। बहिनी हो, हर महिला ला महिला के सम्मान करना चाही, तभे घर परिवार होवय या समाज खुशहाली के रद्दा गढ़ही अउ बरकत ले घर म खुशी छाही। अउ कहिथे भी ना, जिहाँ सुमत रहिथे, उहें खुशी के धार बोहाथे। गोठ बात तो आगू चलते रही बहिनी हो। फेर आज हरे महीना के तीसरइया शनिवार, अउ आज पारी हे आप मन के मनपसंद फरमाइशी कार्यक्रम जोहार बहिनी के, जेखर अगोरा आपो मन ल रहिथे अउ हमला भी रहिथे। त आओ सुनथन फरमाइशी कार्यक्रम जोहार बहिनी, जेकर रिकॉर्डिंग होए रहिसे 12 फरवरी बुधवार के। सरसों फुलगे, परसा फुलगे, फुलगे महुआ के डार। धरती दाई कुलकत हे संगी, आहे बसंत बयार, आहे बसंत बयार। इही बासंतिक रंग मा रंगे घर आंगन के अंगना मा स्वीकारव अपन बहिनी संगीता वर्मा के जय जोहार। बहिनी हो, आज के दिन के जतेक अगोरा आप मन ला रहिथे ना, ओतकेच अगोरा हमला भी आप मन संग गोठ बात करे के रहिथे। त आप मन के आपके मनपसंद कार्यक्रम जोहार बहिनी मा बहुत बहुत स्वागत हे। त आवव देखथन आज के हमर कार्यक्रम मा पहिली फोन कोन बहिनी के आहे। हेलो, हाँ, जोहार बहिनी। जोहार बहिनी, रानी साहू बोलत हूँ, ग्राम देहा मांडा बचाल से। अच्छा, आपके हमर जोहार बहिनी कार्यक्रम मा बहुत बहुत स्वागत हे बहिनी। का काम बुता चलत हे आपके? हमर तो अभी हमर यहाँ बिहाव तैयारी चलत हे, चौक डाली मारत हे। अरे वाह, घरे में बिहाव होवत हे? हाँ, घरे में बिहाव होत हे, मोरे बिहाव होत हे। अरे वाह, आप ला भी शादी के बहुत बहुत शुभकामना हे अउ बधाई हे आप ला बहुत बहुत। अउ अभी बसंत ऋतु तक चलत हे, तब बसंत ऋतु में ये मौसम आप ला कइसे लागथे? आप फूल पौधा के शौक रखथव का? हाँ दीदी, मैं फूल पौधा के शौक रखथों। अउ ये मौसम में तो नवा जिनिस टाइप से पूरा पत्ता मन पुराना मन झरथे अउ नवा मन हा आथे। हाँ। अउ बने लगथे मौसम हा। अउ परसा के फूल ह घला, फागुन लग गे हे, त परसा के फूल घला फूले चालू हो गे। हाँ। तो बने मनमोहक लगथे। अरे वाह, घर में तको लगाथव यानी आप फूल पौधा? हाँ दीदी, लगाथन। बढ़िया हे बहिनी, अइसने अपन ससुराल के घर आंगन ला तको सजावव, संवारव। आप ला एक बार पुनः बहुत बहुत शुभकामना देवत हव। अउ बतावव, आप कौन से गीत ला सुनना पसंद करहू, अपन पसंद के? मैं हा ममता चंद्राकर के बिहाव गीत सुनवा दे। अच्छा, हाँ बहिनी, आप हमर मन से जुड़े हो, तेकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद। अउ सुनव आप अपन पसंद के गीत ला। हेलो। हाँ बहिनी, जोहार बहिनी। जोहार बहिनी, मैं नवागढ़ छत्तीसगढ़ ले शारदा वर्मा बोलत हँव दीदी, कटई ले। अच्छा। आपके हमर जोहार बहिनी कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। अब का काम बूता करथव बहिनी? अब ना शिवरात्रि के तैयारी करत हन दीदी, पोताई लिपाई। अरे वाह। अउ घर म महादेव रखे हन, तेकर पूजा करवाए बर। अच्छा, बढ़िया। महाशिवरात्रि के घर में पूजा पाठ करथव आप मन। कइसन ढंग ले पूजा करथव बहिनी? पूरा परिवार ल बलावत हो, पूरा गांव ल बलावत हो? परिवार बलाथन, रिश्तेदारी बलाथन। अच्छा। हमर घर तीर म ना महादेव हे, भूमि से निकले हुए। अच्छा। भूमि फोड़ महादेव, मेला लगथे, दूर दूर से टोली आथे। बढ़िया, त घर में सगा सोदर तको आवत होही आप मन के पूरा गांव? हाँ, हाँ। हाँ, बढ़िया उछाह रहत होही गांव में, है ना? हाँ, हाँ। अच्छा रौनक। रहिथे दीदी। हाँ, अउ इही तो बहिनी, इही हमर सांस्कृतिक चिन्हारी तको आय, मेला मड़ई हा, है ना? अउ बचपन के सुरता तको जुड़े रहिथे। पहिली हमू मन गाड़ी बइला म कइसे जान मेला, है ना? हाँ, बहुत अच्छा लगिस बहिनी आपसे जुड़ के, आप हमर कार्यक्रम में जुड़े हो, फोन करे हो, तेकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद। अउ आप अपन पसंद के कोन गाना ला सुनना चाहू, ये बता दो। बम भोला बर दीदी, बेलपतिया। अच्छा बहिनी, हाँ, त सुना आप अपन पसंद के गीत ला। बम लहरी जी बम लहरी, हर भजो महादेव बम लहरी। बम लहरी जी बम लहरी, हर भजो महादेव बम लहरी। मदिराचल में लगा के आसन, मदिराचल में लगा के आसन, बैठे हैं कैलाशपति, हर भजो। हर भजो महादेव बम लहरी, हर भजो महादेव बम लहरी। बम लहरी जी बम लहरी, हर भजो महादेव बम लहरी जी। पार्वती कहे सुन प्रभु भोला, शंका मोर मिटावो जी। हरि हरि। रात दिन बस राम जपत है, रात दिन बस राम जपत है, कोने तेला बतावो जी। हरि हरि। रघुवंशी दशरथ के लाला, रघुवंशी दशरथ के लाला, या कोनो ब्रह्म है जगतपति, हर भजो। हर भजो महादेव बम लहरी, हर भजो महादेव बम लहरी। बम लहरी जी बम लहरी, हर भजो महादेव बम लहरी जी। हाथ जोर बिनती हे स्वामी, राम कथा ला गावो जी। हरि हरि। निर्गुण ब्रह्म धरिन तन कैसे, निर्गुण ब्रह्म धरिन तन कैसे, एकर भेद बतावो जी। हरि हरि। बाल चरित बनवासी लीला, बाल चरित बनवासी लीला, समझ न आवय मोर मति, हर भजो। हर भजो महादेव बम लहरी, हर भजो महादेव बम लहरी। बम लहरी जी बम लहरी, हर भजो महादेव बम लहरी। बाढ़े लगथे ए भुइयां मा, दुष्ट असुर अभिमानी जी। हरि हरि। भार हरे बर प्रभु तन धरथे, भार हरे बर प्रभु तन धरथे, सच्ची बात भवानी जी। हरि हरि। दशरथ नंदन रघुकुल चंदन, दशरथ नंदन रघुकुल चंदन, परम ब्रह्म ये जगतपति, हर भजो। हर भजो महादेव बम लहरी, हर भजो महादेव बम लहरी। हेलो, जोहार बहिनी। जोहार। कोन बोलत हव आप? कहाँ ले बोलत हव? हाँ, बोरई से धनेश्वरी साहू बोलत हूँ। आपके हमर जोहार बहिनी कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे बहिनी। का काम बुता चलत हे बहिनी? का काम बुता चलत हे? हाँ, मैं कराटा प्रशिक्षक हरव बहन। अरे वाह, बहुत बढ़िया काम करत हो बहिनी। प्रशिक्षक हो आप मन? हाँ। के झन ला सिखात हो आप? स्कूल वाइज ड्यूटी रथे ना, इकर मन के वइसने वाला सिखावत हो। अरे वाह, ये तो बढ़िया। लड़की मन ला यानी मोला तीन स्कूल मिले हे, तीनों स्कूल। बहुत बढ़िया काम करत हो बहिनी। अउ आप बताओ कराटे के बारे में कुछु। लड़की मन अपन सुरक्षा बर कराटा से, ये तो बहुत बढ़िया हे बहिनी कि अपन खुद सुरक्षा कर सकत हे कराटा सीख के लइका मन, है ना? ये तो आपसे मिलके बहुत बढ़िया लागे। आप हमर कार्यक्रम में जुड़े हो, तेकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइयां, जय होवय तोर। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पैया लागों। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पैया लागों। सुरुज जोत मा करों आरती, गंगा पाँव पखारों। सुरुज जोत मा करों आरती, गंगा पाँव पखारों। फेर काया फूल, तहीं हमन के सुख दुख अउ ये जिनगी के घेरा। तहीं हमन के सुख दुख अउ ये जिनगी के घेरा। तोर मया म जग दुलरावय वो मोर धरती मैया, हाय रे मोर ठैया भुइया, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइया, जय होवय तोर। जोहार बहिनी। जोहार, जय जोहार। कोन बोलत हव आप? कहाँ ले बोलत हव? मैं महेश्वरी मढ़रिया, उतई से बोलत हूँ। का काम बुता चलत हे बहिनी आपके? बस ये दे स्कूल में लइका मन के पढ़ाई लिखाई, अभी परीक्षा आवत हे तो चलत हे वही। अरे वाह, यानी आप हमर कल के भविष्य तैयार करत हो, बहुत बढ़िया काम करत हो बहिनी। आप एक शिक्षिका हो, है ना? हाँ, धन्यवाद बहिनी। कौन कौन कक्षा ला पढ़ात हो आप? मैं 10वीं, 11वीं और 12वीं कक्षा लेत हूँ। त एक बात बताहू बहिनी, लइका ला अउ ज्यादा अच्छा पढ़े बर कइसन ढंग ले आप प्रोत्साहित करथव? हाँ, वैसे तो कुछ न कुछ तो रोज बताते रहिथे सबे शिक्षक मन ह। लेकिन मैं भी कोशिश करता हूँ अपन तरफ से, जैसे कि वो मन ला सकारात्मक वातावरण देना है, है ना, वो मन ला ये महसूस कराना कि वो मन ला अपन मेहनत से ही सब कुछ मिल सकथे, ये एहसास कराना। और कभी असफल हो गे कहीं पे, तो वो असफलता ला सीखे के अवसर के रूप में देखना, है ना। और किताब से हट के वास्तविक जीवन के उदाहरण देके भी कभी-कभी समझाए के कोशिश करत हूँ। अउ अच्छा शिक्षा के विकास बर हम आप ला शुभकामना देवत हन, अउ अइसने लइका मन के भविष्य गढ़त रहव आप, तेकर बर आप ला बहुत बधाई, अउ हमर मन संग जुड़े हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे। वो गिरे थके के हपटे मन, अउ परे डरे मनखे मन। मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। पानी पी लो मैं सागर यों, दुख पीरा बिसरा लो। पानी पी लो मैं सागर यों, दुख पीरा बिसरा लो। नवा जोत लव नवा गाँव बर, नवा जोत लव नवा गाँव बर, रस्ता नवा गढ़ो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो जी। मैं लहरी यों मोर लहर मा फरो फूलो हरियावो। मैं लहरी यों मोर लहर मा फरो फूलो हरियावो। महानदी में अरपा पैरी तन मन धो फरिया लो। महानदी में अरपा पैरी तन मन धो फरिया लो। कहाँ जाहू बड़ दूर हे गंगा, कहाँ जाहू बड़ दूर हे गंगा, पापी हे तरो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। हेलो, जोहार बहिनी। हाँ, जोहार बहिनी। कोन बोलत हव? कहाँ ले बोलत हव? हाँ, रानीगांव नगरी ले चित्ररेखा साहू बोलत हूँ दीदी। का काम बुता चलत हे आपके? धन्यवाद दीदी। हाँ, हमन गृहिणी हरन दीदी, घर के काम काज चलत हे। अच्छा, घर के साफ सफाई काम काज चलत हे। आज पुन्नी नहाए बर गे रहे हो कि नहीं गे रहे हो बहिनी? हाँ। अच्छा, बढ़िया। अउ बताओ, का का काम चलत हे घर के? घर के साफ सफाई करे हन। गृहिणी तो पूरा घर के आधार होथे बहिनी, पूरा घर ल लेके चलथे, पूरा घर के उही ह करता धरता रहिथे, है ना? कहान त? हाँ, हाँ। तो थोड़ा बहुत सब्जी भाजी भी लगाथन खाए वाए बर। अरे वाह, सब्जी घर के, यानी आप घर के हरियर हरियर ताजा साग भाजी खात हव, है ना? त बताओ बहिनी, आप अपन पसंद के कौन से गीत ला सुनना पसंद करहू? न चलत हे बसंती पुरवैया, सावित्री कहार। हाँ बहिनी, आप हमर कार्यक्रम में जुड़े हो, तेकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद हे। इहाँ चलत हे बसंती पुरवैया, इहाँ चलत हे बसंती पुरवैया। मोर जोड़ी गे हे परदेस, मोर जोड़ी गे हे परदेस, काकर तिर लिखावों पुरवैया। हो, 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 हो। आ, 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 आ। ना जाड़ा ना घाम पानी, ना घटा ना बादर, छतिया म छलकथे पिरित के सागर। हो, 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 हो। ना जाड़ा ना घाम पानी, ना घटा ना बादर, छतिया म छलकथे पिरित के सागर। कइसे देखावंव, कइसे देखावंव अंतस के हिलोर। इहाँ चलथे बसंती पुरवैया। हो, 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 हो। सोरा सिंगार करके देखत होबे दर्पण, हवा म उड़त होही पाना कस तन मन। सोरा सिंगार करके देखत होबे दर्पण, हवा म उड़त होही पाना कस तन मन। देखत होही चंदा, देखत होही चंदा तोला बन के चकोर। इहाँ चलथे बसंती पुरवैया, इहाँ चलथे बसंती पुरवैया। मोर जोड़ी गे हे परदेस, मोर जोड़ी गे हे परदेस, काकर तिर लिखावंव मैं चिठिया। इहाँ चलथे बसंती पुरवैया। मया के धार अइसने बोहावत रहय, आपके अउ हमर हिरदय के तार बंधावत रहय। जोहार बहिनी के मीठ भाखा अइसने कसावत रहय, हर राग के पाग एमा समावत रहय। अवइया महीना जोहार बहिनी मा आप मन के फोन कॉल के नेवता के आज के जोहार बहिनी इही मेर सिरावत हे। आज के जोहार बहिनी मा आप मन संग रहिन आप मन के बहिनी संगीता। कार्यक्रम बर गीत जोरे रहिन अउ प्रस्तुति करे रहिन महेंद्र साहू। बहिनी हो, अवइया जोहार बहिनी के रिकॉर्डिंग 12 मार्च बुधवार के करे जाही, त आप मन फोन करे बर झन भुलाहू। एकर बर फोन नंबर हे 4003482, 4003483, 4003484। एकरे संग आप मन स्वस्थ रहव बहिनी हो, खुश रहव अउ जिनगी के हर पल के आनंद लेवत रहव। इही शुभ भाव संग अब कार्यक्रम ले मुरझाए के बेरा।